उनका के और उनका के पीछे से हवा भर हम जा अभी मजा आएगा ना भिड़ो। जौन भाई मोटरसाइकिल चलावसन उ सोच निखर रहल आ गाड़ी जा रहल बा आ जब जीटी रोड धरा गई 4 लाइन तो मोटरसाइकिल का रफ्तार बदल जाता 80 के स्पीड में। आराम लो भाई कहता कबार गाड़ी अरे गाड़ी में लाइट है देखे मोटरसाइकिल छिनाता कबार मोटरसाइकिल पटना पहुंच गई हम समय में रह गई।